नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। एतवार के दिन राजेपुर गावला काल बन के आइल। नवलपुर काटा का लगे सरकारी बस आ बाइक के भिड़ंत हो गईल, जौना में बाइक सवार 2 गो नौजवान लोग दौड़े पर मर गईल। मरे वाला में राजेपुर वार्ड संख्या 4 के प्रभु राय के बेटा राजू पटेल आ शंभू शाह के बेटा चंद्रिका शाह बाड़े। दुनू आदमी साहेबगंज हाई स्कूल में क्रिकेट मैच देख के घरे जात रहे लोग। टक्कर इतना जोर से भइल कि बाइक चकनाचूर हो गईल। उहवे चंद्रिका शाह के लाश छिटा गईल। थानाध्यक्ष सुनील कुमार दुनू लाश के पोस्टमार्टम ला SKMCH मुजफ्फरपुर भेज दिहलन। उहवे घटना के बाद बस के चालक भाग गईल। ई घटना के बाद दुनू के घर में हरना चिकार मच गईल बा। स्थानीय मुखिया रेणु देवी के पति रामनरेश मालाकार दुनू मृतक के घर वालन के धीरज रखे के कहलन। ये प्राइवेट सरकारी साइड था, बोल रहा था लोग ध्यान नहीं दिए उसको। उनको उठाने पठाने में वो लोग गए, 2 आदमी थे, तो बाइक थे ये लोग से ये लोग सब उधर से मुजफ्फरपुर से टर्न हो रहे थे, इधर से टर्न हो रहे, साइम से टर्न हो रहे थे। सर एक का नाम है चंद्रिका शाह, उनका पिता नाम शंभू शाह, एक के नाम राजू कुमार पटेल, प्रभु कुमार पटेल। ये हम लोग पड़ोसी हैं। जोन साल पर एक आदमी का 2 बच्चा थे और एक आदमी का 2 यानी 3-4 बच्चा थे। मेरा नाम वीरेंद्र मिश्रा हुआ। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।